अहिया आ आश्रमनी अंदर महीने महीने भजन थाय छे। आज ज छे एवुं नथी, आजे तो बहु मोटी पांचम छे एटले आजे मोटो कार्यक्रम होय छे। बाकी अंजवाड़ी पाचमना अहिया महीने एक वखत भजन अने भोजन चालू ज होय छे। एटले दरेक मित्रों ने विनंती के महीने एक वखत अहिया भजन थाय छे तो भजन नो लाभ लेवाय एवी विनंती। आवी 18 तारीखे मोरबी 100 ओरडी में सुरेशभाई सिरोयाना घरे संतवाणी नो कार्यक्रम छे। आवे 18 तारीखे एमा कलाकार में आ स्टेज पर एज बधाई छे। स्टेज पर जेटला बधा बैठा ने आवे 18 तारीखे एटले त्यां भजन नो संतवाणी नो लाभ लेवा माटे बधा पधारजो तेवी विनंती। 100 ओरडी में छे। सतगुरु गुणपति शारदा त्रणय नमन करवा शरण गए सुखयाप से पूरे संत मिलन को जाइए तजिमान मोय ज्यों ज्यों पाप आगे दरो होते अग्नि समान। ज्यों ज्यों पाप आगे दरो ज्यों ज्यों पाप आगे दरो ज्यों ज्यों पाप आगे दरो होती अग्नि समान। संत सपूत ने तुमड़ा संत सपूत ने तुमड़ा त्रणयनो एक स्वभाव तारे पण बोले एने तारा परवा माता
ये चल जाजो स्वर्ग जो हाथ स्वर्गापुर हूँ तो बात नहीं बनीस बतवा। अत्यारे घણા બધા કવિ ભજન લખવા માંડ્યા હો। આમ ભજનમાં જઈને હમણાં તો બહુ ઈશ્વરભાઈ અનુભવ થાય છે કે આ મેં લખ્યા બોલો ને, આ મેં લખ્યા બોલો ને, પણ આ ભજન એમ લખાતા નથી। આ જે બધી સંતવાણી જે જેસલ તોરલ સવા બાપા આ જે સંતો થઈ ગયા એમની વાણી છે એને બધું અનુભવ્યું છે ત્યારે આ બધું લખાણું છે। અત્યારે બહુ ઘણા બધા લખવા માંડ્યા છે, જોકે હું લખું છું। હા, હું ભજન લખું પણ એવા બધા એમ કોઈ એમાં મર્મ ન હોય, કોઈ અર્થ ન હોય, કાંઈ ન હોય। અને આ જે સંતવાણી હમણાં આપણે ઈશ્વરભાઈ બોલ્યા એ આમ બાણી જેમ લાગી જાય, ઓમાં કાંઈ ન હોય। અને કહીશ આ ભજન બોલો અને પછી બોલવાય પડે છે, આ ધંધો લઈને બેઠા છે। એવું એક ભજન જેમ ગંગા સતીએ પાનબાઈને બોધ આપ્યો એવા સતી તોરલ જેસલજીને કહે છે જેસલ કરી લે વિચાર માથે જમકે રોમાર એ સપના જેવો છે સંસાર થોડી રાણી કરે છે જેસલ
सतराई गायत्री संभड़ा सतराई गायत्री संभड़ा जड़ जो
देश में पायो
સતગુરુ મળ્યા મારા સંશય કર્યા લખને 84 છોડા रामदेव जी महाराज